सेंट मरले बड़ा भैया बा। अरे गोड़ लगता नहीं है भौजी। भौजी तहार भौजी कहिया से प्रोग्राम में घूमे लगली बबुओ। का करम कहलिया के दूर के सटबा चलो हम एंजॉय कर ले मोंगे संगे संगे। तो यही मुंह से भैया कह के प्रणाम ना करले तो छाछा दर्शन मिल रहा। ए बबुआ एगो औरत बाड़ी उनका राजा जी पियकर मिल गइल बड़े रोज पी के आवत रे मारत रे गरी आवत रे औरत एक दिन रोते अपना अम्मा जी के लगे फोन लगइले बिया। अच्छा उठाइए ना अरे भाई ते काहे तक पहुंचत रे। अच्छा तू ही नु करत रे तो हम ही मस्त खींच लेनी। हां उ टोन है घरी बोलता वहींगा। अरे उठाइए ना। हेलो हाँ माई। हाँ बेटी बोला। माई रे माई। क्या भल बेटी कौन भाई? बतिया नतिया छतिया के बतिया अरे तूरा लसरे माई। जाए दा हम फिक्स लिया के माल देते रह। औरतिया रोत कह दिए माई राजा जी तो पियते बाड़े। हाँ आई बिगड़ियो बाइल बाड़े। का करत रे? औरत कह तरीका अरे की सोचिया के गइल बिहान क के आइल बा अरे तो हई झुमका हमार दुनु नाच में दिया बा। अरे का तो हई नचनिया के प्यार में भतार नचनिया के प्यार में भतार पागल आइल बा। सोचिया के गइल बिहान क के आइल बा झुमका हमार दुनु नाच में दिया आइल बा। तीन गो नचनिया के प्यार में भतार नचनिया के प्यार में भतार पागल आइल बा। भाव का रही कि हम मुआनी ए दादा मुआनी भैया के तोहर के मुआनी अरे मुआनी ए भाई मुआनी भैया के तोहर मुआनी ए दादा मुआनी भैया के तोहर से मुआनी अरे मुआनी भैया के तोहर ए रहो। अरे बाप रे बाप देख मेरे गोड़वा बहरी आइल बा रे। इ नोतिया के बेटा कहां बारे दादा गइल बा यार मशीन में केस कटवावे। अरे की हई नोतियू के बेटा के जे पैती ताला से लती आईती ताला से लती आईती नु हो बेटा के पैती ताला से लती आईती ताला से लती आईती नु हो। ए दुर्गे भौजी हई देखिए हई धूम रिकॉर्डिंग स्टूडियो गोविंद भैया के तरफ से आशीर्वाद। हाँ ये पैसा ना ये सखी हो मिला रे तो बबरी उखाड़ लेती घर से निकाल देती हो कि नचनिया के प्यार में भता पूछा तने तोरी का कहता जब जब पूछिले तला रहे अगला रात भर मुनिए बजावता पूछा तने तयोनिए रहता कि जब जब पूछिले तला रहे रात भर मुनिए बजावता
के गोइल बिहान के आई पैसा आवे त बंद कर देवे के चाही गर्मी बहुत बा हां टप टप चुअता ठंडा पी लियो आई डीएम म्यूजिक के प्रोपराइटर धर्मेंद्र भैया के तरफ से पुरस्कार भैया गलती नहीं के सोचे के पसीना चुअता जिन कदरदानों ने जिन कदरदानों ने जिन मेहरबानों ने मुझे दिया है 50 रुपया छोटे छोटे दिल से नाजुक नाजुक दिल से शुक्रिया आदा पैसो ले लो हम लोग 3 लात नाम पर मार दिलो कि 7 खानदान तोड़ जाई है छाती कि सोचिया के गोइल बिहान के आई हमार दुनु नाच में दिराइल बा तो है नचनिया के प्यार में भतार के प्यार में भतार और आप सबके बीच में बहुत ज्यादा हमारे अर्जुन जी के लिखल हमू गाना गईले बनी यमुना म्यूजिक भोजपुरी से आई आप सब गाना जरूर सुने में को बड़ा बढ़िया गाना गईले बनी हाँ अरे कि पिया पिया हो